तो संगवारी हो, अभी पैसा निकाल चुके हन हमन ह। देख सकते हो का चीज बर पैसा निकाले हन तेला। चला जल्दी अब बाहर। तो ये आगे पेट्रोल डलवाए बर। संगवारी हो, अभी हमन पेट्रोल डलवात हन। पैसा मैं डालत हूँ। मार्केट जाबो। पैसा मैं डालत हूँ। काबर कि पैसा एकरे अकाउंट में रखा है साहब। अच्छा। मोर ला जीरो करके रखते। मारा एक झापड़ तोला। चश्मा तो खोले। अउ एकदम 500 डलवावत देखो, एक जीरो भुला गे हवय। जितना काम उतने पैसा खर्चा करना है। संगवारी हो, हमन पहुंच चुके हन अपन मंजिल के करीब में। अब अभी एंटर होवत हन दुकान में, जो चीज ले बर आए हन ते ह। तो एंटर होवत हन, आप मन बने रहू ब्लॉग में, देखू ब्लॉग ला अब्बड़ झन, कतको झन ब्लॉग तो बनाना है, तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू आप मन। अभी पानी नहीं चालू है, फिर से बोल। तो भैया मन हमन ला अभी पानी पीवा दी, पानी पिया, पानी पिए के बाद लेबो। अब अभी बने रहो, देखो ब्लॉग में। तो का ले बर आज दिखा जिम्बल, वो भी एआई पूरा ना वो? एआई नहीं, 7P लेवत हन। 7P लेवत हन ना? दिखाओ। 7P। Osmo 7P। नहीं तो एमा भी एआई हवे ना, ये बोला तो लेटेस्ट वर्जन है। तो दे न पैसा। संगवारी हो, देख सकथो। Thank you भैया, आपको भी। बहुत अच्छा सजेस्ट किए भैया हम लोग को कि क्या लेना चाहिए, क्या नहीं लेना चाहिए, कैसा काम है, क्या है। आपको ना बहुत काम आएगा इसमें। जो एआई ऑप्शन है ना, तो कभी भी आप जैसे ब्लॉगिंग के लिए जाते हैं तो आप उसको एक बार फेस कर देंगे ना, तो आपको बहुत काम आएगा आगे चल के। ठीक है ना, धन्यवाद भैया बताने के लिए। अब इसको ओपनिंग करते हैं हम लोग, ओपन करबो ना। चलो तो संगवारी हो, का लेस दिखा मोनिका, का लेस दिखा। हाँ, तो भैया ला पैसा दे चुके हैं। यूट्यूब में छोटे से इन्वेस्टमेंट, आगे बढ़े फिर से कोशिश कि बढ़ जान आगे करके। तो ठीक है, हो गया। ये ओपन होथे, देखो, खुद से ओपन करत भैया अपन हाथ से। खोले बर नहीं आत भैया, दे दे खोली। ले डाले, लेकिन खोलना कैसे नहीं पता। ये ओपन होने वाला है। ये देख, कैसे खोले। ये का हो गया कल से, देख। बस उसको खोलो। कितना पड़ता है? कुछ नहीं है। सपोर्ट नहीं होगा। अच्छा, ये आएगा। खोलो, खोलो। खोलो, खोलो, खोलो। तो फाइनली ओपन भी कर डलिस हे बिना बताए। देख सकथो, का ले गिम्बल। अब एला वर्क कैसे करना है, का है, तेला बताही भैया मन ला, तो देखबो। अब बने रहबो ब्लॉग में, आप मन बने रहो। सेट करे करे एक बार यूज़ करके दिखाही ना भैया की। DJI। बंद हो गया वो। वही तो सोच रहा हूँ। ये ना मेनू, वो बता रहा हूँ, ये लो, इसका वो बोले ना ऐप डाउनलोड करने के लिए। हाँ। उसी में करो ना। सब बिखरा पड़ा हुआ है, अब समेट के जाएंगे घर। कैसे हो गए, लेवा के ना? लेवा गे हे, अब पैकिंग करथन ना, चल, चल, ठीक है। तो हो गया, फाइनली ले चुके हैं गिम्बल। अउ का मिलिस? दो पेन भी मिले। अरे भैया, एक बार हाय कर दो आप भी। तो भैया के पास आना शॉप पे, हम लोग फिर आएंगे। ठीक है भैया, thank you very much भैया। हाँ, चलो। तो अब जाथन हमन। दो पेन भी। पढ़ना लिखना है करके, लेकिन पढ़ना लिखना है नहीं। अब मैं पढ़ाई बंद करत हूँ, मोर यही काम रही, मैं यही काम करहा। गाँव में बोला तो। नहीं भैया, पढ़ना लिखना भी जरूरी है, पढ़ाई। एला दिख गे फिर से प्रसाद, तो लेवत हवे। तो गाड़ी कैसे चलाबे, मोला दे ना, एक के ऊपर एक डाल दे, आगे चल, साइड कर ले। मत रे जी छुट्टा, एती मैं ब्लॉग शूट करत रहे हूँ। अब खाबे का, मैं उसने खाबे। एक नंबर के खबड़ा सही में ते हा। एकदम जी छुट्टा सन हवस। त फिर काय खावत पियत हवय निपोर हा, बस एला खाना पीना हवय, अउ कुछ नहीं करना है। मोर पैसा ला इसने सिरवावत ए हा, अपन एक भी पैसा नहीं देवे। पेमेंट काखर मोबाइल से होइस, अभी देख सकथो तुमन हा, मतलब आप मन हा, कि पेट्रोल पंप में कोन हा पेमेंट करिस एखर पेट्रोल के, मोर गाड़ी, मोर पैसा, अउ हम नहीं घुमात हेला कि चल मोर काम में एमा ओमा करबे, इसे करना ही करके ले जाथो। अउ ये बहुत खर्चा कराथे लड़का होके। ता कुछ बोलना चाहत हस? सब झूठ है। ऊपर करना। कहाँ बैठे दुकान में? ऊपर करना। जो जो ऊपर कर की बेटा। ऊपर। हमें दिखिया। हेलो गाइस, एकदम ही ज़्यादा धुआं लगे। मैं चलाऊंगी, मैं चलाऊंगी, मैं चलाऊंगी। एकदम अपोजिट में ही ना, मतलब कि में ये तभी तो मैं सिखात रहूंगा, तो डेढ़ कार बना के देखते हैं। दिखा। रुक ना, रुक ना, रुक ना। इसको ऐसे नहीं हुआ ये अभी। फोकस करे पड़ेगा। एला सेट करे लगी, कैसे करे बर? हाँ, बहुत सारा चीज आलो सेटिंग। ये स्टेबल करे के दे वाला, रुक बे। ऐसे नहीं चलेगा। ऐसी हारे में देखे हम। अच्छा, ये सीख गया, सीख गया। ला दिखा। वो देखो, मैं हा अपन मिनी गैजेट लेके लाने हों, तेला दिखावत हों मन ला। तो सामान का हरे बता? टन टन ना। एला ले गे। चल पाँव परे खर। त सामान है मोर गैजेट है, मोर कमाई के। हाय, मैं उमक गिर के का हाथ रहे। पहली चीज ले डरे हूँ मोर कमाई के पैसा से, मतलब बहुत दिन के लेना रहिस हे, अउ अभी लेके लाने हवं, बहुत महंगा। अब तगड़ा तगड़ा वीडियो आही। अउ एकरे बर हमन मेहनत करत रहेन बहुत दिन से, अउ आगे अउ मेहनत करत हन। इंस्टाग्राम में। कैसे लागिस? अच्छा, ते पहले खोल के दिखा। तो ले हो तेन कैसे लागिस हे, तो खोल के दिखा। हाँ, नहीं हो। ये है गिम्बल, गिम्बल, गिम्बल। आधा ओखर वो बीच में लगे, फोन में निकाल के मिला। वो फोन में ओदे लगे, पीछू में धरा है। कौन सा फोन? ये है। तो कैसे होई? कैसे होई? वीडियो शूट होई? ता एमा वो मोबाइल ला ऐड कर। वो कैमरा में लगे? वो दे तो है कैमरा। और कैमरा दे मा होगा छोटे से। इसको ना ऐसे चालू करते हैं। हाय। उसके बाद मैं दिखाती हूँ, ये मोबाइल को मैं क्लिक करती हूँ, इसी में ऐड करती हूँ। ये कैमरा दिखा। मोला तो आए नहीं वैसे। बता। देखो। चुंबक लगे का रे? यस। और मेरा चल रहा है गिम्बल। तो देख, ऐसे शूट करना है माँ। अभी मोला आए नहीं। ये देख। मोनिया। हाय। तो हम लोग इसी में ऐसे शूट करेंगे प्रोफेशनल। अरे सॉरी, इधर जाना है मेरे को। अरे अरे अरे। तो देखो गाइस, मैं भी आत हूँ। अब यही मा तगड़ा तगड़ा वीडियो ला। मोला चलाए नहीं आए अभी, मोर कैमरामैन घर चले गए, हमन खरीद के आए हमन एमा लेके दे, वही मा थोड़ा सा मैं हम मोला सिखाइस, बस थोड़ा सा ये भाई, तब मैं इसे चला के दिखात हूँ। पकड़, लेकिन कोचकबे मत। मोला दिखा। हाँ, गाय, अब वो एती होती भागथे। ये छोटे से मा कैमरा हवे, ट्रैकर। एला भी दिखात हूँ। एमा लाइट भी है मस्त, छोटे से कैमरा भी है भाई, ये देखो मिनी, जेला हमन यहाँ पास कहाँ है, एमा सेटिंग करके दे हे, रुक जा करके दिखात हूँ। तो हम ट्रैक कर, लेकिन नहीं करो, मोला नहीं आए, मोर से बिगड़ जी तो गया हो जी, इतना महंगा के ले हन। पहले सीख लेथन थोड़ा से, ओखर बाद जो हमन यूज़ कर, मैं यूज़ कर अच्छा से। फिलहाल अभी नहीं आवे। तो संगवारी हो, मैं भी हूँ वहीं पकड़े हुए दे, दिखत होही आप मन ला। दिखा तो इसे पकड़ के नहीं। नहीं होत, लेकिन अभी नहीं होत है। होथे का उसने करे से। समझ आइस का होथे? आइस समझ? मस्त होता है ना? अब लॉन्ग वीडियो हो गया, अब नहीं करत हन, ज्यादा नहीं बनावत हन।